ए वीडियो देख के आप मन ला आप मन के बचपना याद आ जाही। आज मोला बहुत दिन बाद अपन बचपन के खेल भौंरा खेले के मोला मौका मिलिस हेवय। आज मोला अपन बचपना याद आ गिस। संगवारी हो, तो आप मन देख सकत हे कि हमर गांव घर म लइका मन कइसे भौंरा खेलत हे, जेला लट्टू कहिथे। ए देख सकत हे आप मन। आज इखर खेल ला देख के संगवारी हो, मोला अपन बचपना याद आ गे। तो आप मन कोन कोन खेले हवा भौंरा, कमेंट करके बताहा। कहिथे संगवारी हो, मानुष तन के सबसे बढ़िया जिंदगी होथे, वो होथे बचपना। तो आप मन देख सकत ह, लइका मन कइसे स्कूल के प्रांगण म, स्कूल के मैदान म कइसे भौंरा खेलत हे तेला। तो कोन कोन खेले ह संगवारी हो, हमला कमेंट करके बताओ, कहाँ कहाँ तक हमर वीडियो पहुँचत हे तेला। हमर छत्तीसगढ़ म भौंरा काफी मात्रा म खेलथे संगवारी हो, आप मन देख सकत ह। बचपना जीवन कइसे होथे तेला आप मन देख सकत ह। कोन कोन ले वीडियो देख के आप मन के बचपना याद आइस हे, हमला कमेंट करके बताहा। काफी हर्षोल्लास के साथ लइका मन खेलत हे भौंरा, जेला लट्टू कहिथे। तो आप मन ला हमर छत्तीसगढ़ म खेले जाए वाला भौंरा के खेल हे, लइका मन के हे, कइसे लगिस होही संगवारी हो, हमला कमेंट करहा। आप मन के कमेंट के हमन इंतजार करबो। इनला देख के महू ला मोर बचपना याद आ गे। महू बचपना में अइसने खेल खेले रहें संगवारी हो, तो महू भौंरा चला के देखत हंव, अब मोर लगन चल पाहय कि नहीं।